बडे भाविक भक्त। वा। भाविक भजने जाग ये एरिया रे भाई। भजन्यावर खान केतोय, काई वावग छेनी। परंतु वो खानेर माई कानी हमारो कानी नंबर एक बार लागोच केला। लागो। हा? लागो। करताई भाईयो। हा। बडे प्रेमेती तम भजन सांभळ रे छो। सांभळेच वाळ छ। बोलो, एक। सद्गुरु सेवालाल भगवान की, संत जेठालाल भगवान की, सती सामकी माता की, संत तपस्वी रामराव भगवान की। 84 रो फेरो चुकालो। रामा बोलो, रामा बोलो, नारद धोला रे। 84 रो फेरो चुकालो रे। 84 रो फेरो चुकालो। 84 रो फेरो चुकालो रे। 84 रो फेरो चुकालो। ए बडे भागेती मळो जीवन। बोल भाई बोल। कोनी काढो जन्म मरण। कोण लिया जीवेरो हवालो। 84 रो फेरो चुकालो। बडे भागेती मळो जीवन। कोनी काढो जन्म मरण। कोण लिया जीवेरो हवालो। ए 84 रो फेरो। हो। वा। ओमकार। हा। भजनेरो बोल छो ओमकार। 84 रो फेरो चुकालो। ओमकार, बडे भागेती मळो जीवन। जीवन। कोनी कळो जन्म मरण। कोनी कळो। हा। से वाते कळगी। कळगी रे। हाव। परंतु जन्म कळगो। पण ना। मरण कोनी कळो। विश्वनाथ महाराज, हम तमार भजन घणो आचो सांभळे। एवढी डिग्री आवून तमार पगू पडाचा। किडा आवरेच कचोडी। तमार भजन हम सांभळे ते मग। एरे सारू। देख रे। ई जीवन मळेनी पुन्हा। वा भाई वा। लगा, लगा, लगा। चले जाया हो डोया आकना। आकरी पर रटालो पालो। 84 रो फेरो चुकालो। ई जीवन मळेनी पुन्हा। वा भाई वा। चले जाया हो डोया आकना। वा रे, वा रे। आकरी पर रटालो पालो। 84 रो फेरो चुकालो। हा। ओ हो। वा। हा। प्यारे भाइयो, वा। ई जीवन मळेनी पुन्हा। पुन्हा। चले जाया हो डोया कना। कना वाळ छा। हा। आतच से वाते। कुण लिये जीवेरो हवालो। हा, नाम लेलो। भाई, हाव। से वातेरो हवालो लिये सुभाष। परंतु आपणेन हावनी। ये जीवनेरो हवालो कोई लेवाळ छेनी रे। कोई लिदेच काई अभी लगा। वा, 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 वा। हा, तिन्ही बेटी, तिन्ही भेने। भेने कन ये मातोश्रीरी। हा। काय? भेने कन पिसा छे, भाई देरोच। हानो कोनी? भेनेच दिनीच केन समजलं नाही। ये हमारे तिन्ही भेने सामुती। वाह। 101 रुपयारो भेट, भेटी बद्दल धन्यवाद। हा। हमारो विश्वनाथ माऊली। वाह, वाह। एक वेळे सोंदून संधी मळी ती हमार कन। आहे ते। हा, आजी काही खूप काही सुंदर कार्यक्रम छ। छ भाईयो। वाह। वो एक हाती तिने याडी ज्वालामुखी जगदंबा देवी सद्गुरु सेवा भायान तेन मनका पूर्ण करू। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। तूही उठन घाल नी बस काय रोज। पृथ्वीराज विकास जाधव। हा। ए भाऊ सामुती सुद्धा 51 रुपयारो भेट। वाह। भेटी बद्दल धन्यवाद। हवा। धन्यवाद। देख रहा। उत्तमराव। हवा। एक भाई तो स्वर्गवास छ, तीन भाई। तीन भाई छ। तीन भाई, एक भाईरो छोरा। हा। छिजापर छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ये चार भाई। हवा। आणि तीन भेने जागा मेली छ। हवा नी। हा? हा। आणि हवा। वो भेने देख रहा। भाई सारो। हवा नी। याडी सारो। देख रहा। विचार कर रे, विचारच। राजू। हा। एक लाडली रोव रे वीरा। चाल, चाल। Hello, hello. सोदाण याडी करेन। आसन देवा रे देवीरा। मारी आशा रे गिरेना। लाडली रो। आसन देवा रे देवीरा। आशा रे गिया। हा, विकास नामदेव मोहन जाधव, ये हमारे याडीरो पोतो, ये बाळे सामुती सुद्धा 51 रुपया। वाह। आणि हमारा गोपाबाई म्हणजे याडीर बोडी, ये बोडी सामुती सुद्धा, हा, 21 रुपयारो भेट, भेटी बद्दल धन्यवाद। वाह। ओमकार। देख रहा। भजन काही कचरा। काही एक लाडली रोव रे वीरा। आसन देवा रे देवीरा। मारी आशा रेगी वीरेणा। वाह। संत देवारेर आशा रेगीच राजू। रेगी, रेगी भाऊ। ये भेनेर जर आशा जर पूर्ण करेर विय। तो? असो भजन कराय तोय चालिये। हा, न कराय तोय चालिये। न कराय भजन आवडी भले बिंदंडी बलाताय व्या तो चाल जाय रे। पण सण तेवारेन जना भेन आय। जना। उनु साडी करो रे। करो। 200 रुपयार करो। करो। 2000 किये मारो भाई कीदोच के तांग। केन किये रे? पण हे हानू करेनी। को करिये? साळींदर आव। अब हमार समोर बात करूच। हा। ई दरायन येन काई करू तू रे? येन साळी छेनी। वा, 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 वा। अनुसयाबाई। हा वा। ए। देख रा। ये ना। हा। असो भेनो। विलास मंगू जाधव आणि अनुसयाबाई विलास जाधव, ए दुसरे नंबरे बेटा बोडी सामुती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रम सुरुवात। देख रा। एक लाडली रोव रे वीरा। आसन देवा रे देवीरा। मारी आशा रे। ए, आंग आरो दवाळी रो सण। बोल भाई बोल, बोल। ये भेना एका दोरी ले। यो? हा। तीन। अतरा आचे भजन मनक्या तो बोलच होतं। उत्तमराव। हा। कनाई वकच रे। वा। वोर बद्दल काई वात छेनी। सोनेर हांडा छ बे। उत्तमराव। हवा। से सोनेर हेते काई, डगर गे जको काई तोन काई, ठिकरी द काई काई। कोनी हो, सोयाबीन हेते। तू समझ, तू समझ मत, आपणे सामूर भागेर छोड दे तू। हा। हा। देख रा। एरे सारू। हवा। से सोनेरच हांडा छ। छ। मोहन बापू चले गो। छ, छ। केरे ते मोहन महाराज। हवा। वागडेर दूध काढे सारू। सोनेर हांडा लागे। सोनेर भांडा चावच। हाव नी। जो प्युअर सोनेर छ। हवा। एर बद्दल काई वात छेनी। वात छेनी। उत्तमराव। हवा। आंग दवाळीरो सण आरो छ। आरो छ। चार भोजाई छ। हवनी। तीन भेने छ। हवनी। ओ असो प्रेमेती रच। हवा। ये घरेती येंदुती हमारो खूप दडेती हाव, संबंध छ। ओंदुर विचार। हवा। ओंदुर आचार। हवा। से एकमेकेरो कुटुंब, एकमेकेती चालेवाळो। करताई भाईयो। हवा। ए, हा। सण तेवारेन। भेने आये। आये। कळंदोरी लेताणी आये। कळंदोरी लेताणी आये रे। गोपाबाई एवढी एवढी मत धास। हा। केरो भेने नणदी आई तो। हा, पण उन्हें फुटो मसळ उंदरू। हा, सोनो मळ जाय तोन चांदी मळ जाय। हा, हा, हा। ए, हिरा मळ जाय तोन मोती मळ जाय। चाल, चाल। ए, मळ कोनी बापन याडी सजन भाई। चाल, चाल। ए, हरदा वच घडी घोडी नी रे। ए, हिरा मळ जाय तोन। मळ कोनी बापन। हरदा वच घडी। ए, सोनो मळ जाय तोन। हिरा मळ जाय तोन। मळ कोनी बापन। हरदा वच घडी। ए, आप तेज रे पृथ्वी आकाश। बोल, बोल। पंचमहाभूते तोल गाडे घास। अरे पठेवा। धातुरो पुतळा बणाई मारो रा। हिरा मळ जाय तोन। मळ कोनी बापन याडी सजन भाई। हरदा वच घडी। वा। सुभाष। हा। काई कच रे? काई के? सोनो मळ जाय तोन, चांदी मळ जाय। वा रे वा वा। हिरा मळ जाय तोन। मळ कोनी बापन याडी सजन भाई। तर भाईयो, वा। ढगात गेलेला सूर्य दिसतो। दिसतो, दिसतो। पण मातीआड गेलेली मूरत दिसत नाही। अब याडी तर काई नी। एक। हवनी। काई? हा। याडीरो फोटो लागो। ओ खुर्ची पर लागोच। वो आपल्यासाठी एक संदेश। आपलोई फोटो एक दन वो जाग लागेवाळो छ। लागेवाळो छ रे। हवनी। करताई ना। देख रे। सप्त धातुरो बणो शरीर। सप्त धातुरो। सप्त धातुरोई। हा, शरीर बणो छ। शरीर बणो छ। वा। सप्त धातुरो हाई बणो शरीर। ए, बोल, बोल। हा, हा। साडेतीन बापेर ना साडेतीन याडी रे। चाल, चाल। सप्त धातुरो पुतळा बणाई मारो रा। हिरा मळ जाय तोन। मळ कोनी बापन। हरदा वच घडी। ए, बोलेरो शिकाई तोन, चालेरो शिकाई। आंगळी पकड तोन दुनिया दकाळी। ओ शाळेरो तारा बजाई मारो रे। हिरा मळ जाय तोन। कोनी बापन। हरदा वच घडी। वा। सुभाष। महाराज। हा। सप्त धातुरो ई बणो शरीर। बणो शरीर। साडेतीन बापेर। अन साडेतीन याडीर। सप्त धातुरो ई। हा, शरीर छ। शरीर छ। हा। देह छ। छ। पण साडेतीन बापेर कुणास? कुणास? अस्थि। हा। मोर महाराज। अस्थि म्हणजे हाडका। हाडका। हावनी। मांस। हावनी। त्वचा। त्वचा। आणि आदे धातुरो। हा। नख। नख। आदे धातुरो। नख। नख ये। हा, बापेर। बापेर छ। वा। आणि हावनी। याडीर। हाव। साडेतीन छ। साडेतीन छ। लोही। हावनी। काई? हावनी। रक्त। हा। मांस। मांस। काई? हावनी। इरे सारू। देख, देख। लोही। हा। मांस। हाव। आणि डिले परेरो त्वचा। आणि आदो धातुरो लट्टा। आदे धातुरो लट्टा। वा। अस्थि। हा, मजा। बापेर। हाव। अस्थि। मजा। मजा म्हणजे डिले माईर। हावनी। चरबी। हावनी। नख। हा। आणि नाडी। ई बापेर। शरीरे माईरी नाडी। हाव। बापेर। बापेर। हा। हा? हावनी। ये बापेर छ। देख रे। आणि साडेतीन हाव। याडीर छ। छ, छ, छ। लोही। हाव। मांस। मांस आणि त्वचा। त्वचा। आणि आदे धातुरो लट्टा। आदे धातुरो लट्टा। साडेतीन, साडेतीन सप्त धातु। ये हावनी। साडेतीन हाव। याडीर छ। हावनी। ये सप्त धातुरो ई देह बणो, देह, देह, देह। निरोप मारो सेन दे दो। बोल, बोल। अय्या। मारी आठवण लार रे दो मारो सेन। मारो सेन। निरोप मारो सेन दे दो। अबे ताणी वेती तमारे गाम। वाह भाई वाह। चाली मारो धाम मारो। मारो सेन। वा। जगतवंदनीय देहूवासी तुकोबाराय को। को, को। आम्ही जातो आमच्या गावा. हा, हा। आमचा राम राम घ्यावा. वा। हा? हावनी। आजवर होतो तुमच्या गावी. हावनी। आता कृपा असू द्यावी. आता कृपा असू द्यावी. एवढी तमारोच भागे मायरो मदन महाराज वो चाले पर्या बोल मेलो छे। हावनी। काई के मेलो छे? काई को? निरोप मारो सेन दे दो। वा भाई वा। आठवण लार रे दो मारो। हॅलो। मारो सेन। येरे बाद छेनी आळो जाळो। वा भाई वा। सद खुटगो बोलाळो मारो। मारो सेन। वा। काई कच? काई को? येरे बाद छेनी आळो जाळो। हा। मारो सहज खुंटगो बोलणो। वा। काई? हावनी। हनु के दायन? देख रे। तुकोबाराय केन केरोच रे। केरो, केरोच। हा? हा। येरे बाद कलागो? आणो जाणो। मारो आणो जाणो छेनी। छेनी। याडी केरीच। केरीच। मारो आणो जाणो छेनी। आप खुटगो कलागो। मारो शेवटेरो बोलणो खुटगो, शेवटेरो बोलणो जंग। करताय ना? हा। निरोप मारो सेन दे दो। हॅलो। मारी आठवण लार रे दो। मारो सेन। मारो सेन। गरुड लेना उभो पांडुरंग। वैकुंठ चले गो श्रीरंग मारो। मारो सेन। अंतकाळी मारो प्रभु आवागो। राम कृष्ण विठ्ठल बोला. हा. तुका गेले वैकुंठाला. वैकुंठाला. एवढी आपण केरेचा. केरेचा. अंतकाळी मारो प्रभु आवगो. प्रभु आवगो. याडीन वैकुंठ धाम लेगो रे. हा. मारो सेन शेवटेरो राम राम छे. तारे नामेती विघ्न टळ रा देवा विधी. चंद्रभागा रे तीरे प ऊभो. तारे नामेती विघ्न टळ रा देवा विधी लखे. चंद्रभागा रे तीरे प ऊभो. तारे नामेती रेणा वेद बोल रा देवा विधी. चंद्रभागा रे तीरे प ऊभो. तारे नामेती विघ्न टळ रा देवा. पोरिया गडे प समाधी.